हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषाय शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्तवृंदा। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा। आज कसा विशेष हो? आज दिवस कसा विशेष? आज एकादशी आषाढ एकादशी कामिनी एकादशी. यस, थँक यू. यस, करेक्ट. जी कामिका एकादशी आणि एकादशी मिळाली कृष्णाला प्रिया दिवसाची. ओके, कामिका एकादशी. आज तुम्ही पुराजनाने एकादशी दवरलावा? होय हा नवरा. हाय माताजी. हो करत. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आज एकादशी आणि तिथली चढ चॅन्टिंग करचा ट्राय करायची. आणि ह्या कामिका एकादशी मस्त लाईक दिवस. आणि आजी कृष्ण किती खुशी करत, तितली खुशी करत तुम्ही. बिकॉज आमगे कशी हांगा इवन हांगा कसं नाही तर मंथली सेल तशी असतं ना, तशी एकादशी म्हणत कसं नाही कृष्णाला एक येऊच्या कृपेच्या एक सेल म्हणकी म्हणाली. आईची दिवस कृष्णाक मस्त खुशी आणि तो मस्त आमका दिवच्या ट्राय करतात कृष्ण. दर्शन आम्ही चर्च चॅन्टिंग केलेली आईची दिवस भारी लाईक. ओके, आणि कशी चॅप्टर कंच शिला हे राज गुह्य योग. राज गुह्य योग मी कसं शिकले संतू? संतू तर मी राज विद्या शिकले मी. राजविद्या म्हणाल कसं ना, भगवद्गीता आम्ही किती राजविद्या म्हणताची. आणि कसं ना ह्या 3 टाईपाच्या सिक्रेट्स शिकलेस ना, गुह्यतरा गुह्यतमम ना. फर्स्ट कसं ना, फर्स्ट सिक्रेट कसं भगवद्गीता रिव्हील करता. फर्स्ट कसं कॉन्फिडेन्शियल. आम्ही कोण सगळी भक्ती करचे. फर्स्ट त्यांचा मी आत्म म्हणून कळतो ना. आत्मा परमात्मा. आत्म परमात्मा. सेकंड आत्मा आणि परमात्मा विषय कळता. आम्ही परमात्माला अंश म्हणून कळताम का. थर्ड वन भक्ती सेवे विषय. त्या कसं मस्त मोस्ट कॉन्फिडेन्शियल म्हणून सांगता. त्या आमका कालची चॅप्टर आमका कळता. आता चॅप्टर कृष्ण कसं म्हणता गेला ऑप्युलन्स विभूती सांग कृष्ण. त्याचे नाव कसं ना विभूती योगा. गेला विभिन्न प्रकारच्या विभूती ह्या चॅप्टर कृष्ण सांगता. ओके, आता कसं म्हणतात कृष्णांगा ह्या चॅप्टर कृष्णा इज अननोएबल अँड द सोर्स ऑफ ऑल ना. लास्ट क्लासान तुम्हाला कृष्ण कितला कर्त करून घ्यायची तितली इझी ना. कर्त करून घ्यायची तितली इझी ना. प्रत्येकाच्या बीज हाव आणि सोर्स प्रत्येक कंचन तसं हावची त्याची आधी म्हणून कृष्ण सांगता. नेक्स्ट कसं सांगता प्युअर भक्ती, अनन्य भक्ती, शुद्ध प्रेम भक्ती कसं ना त्या भगवद्गीताच्या सार म्हणून कृष्ण सांगता. नेक्स्ट कसं म्हणता Krishna accepts Krishna as the supreme position. 10th chapter
12th श्लोकाला कसं ना कृष्ण अर्जुन कृष्ण ऍक्सेप्ट करता कसं म्हणून परम म्हणारी टॉप मोस्ट सुप्रीम अर्थ करून घेता मागीर कसं सांगता कृष्ण डिस्क्राइब्स हिज विभूती म्हणजे तो खंयची खंयची रीत येयली असं कृष्ण सांगता कितले श्रेष्ठ म्हणून कृष्ण सांगता ओके आता हांगा कसं सांगता कृष्ण The Supreme Personality of Godhead said, "Listen again, O mighty armed Arjuna, because you are my dear friend, and for your benefit I shall speak to you further, giving knowledge that is better than what I have already explained." Maya, ninth Yes, okay. Last chapter ಅಂದ್ರೆ 9th chapter ಅಂತ ಬಂತನ तो knowledge ज्ञान दिता ಮತ್ತೆ 10th chapter ಅಂತ starting कसं म्हणता मागची कितली की knowledge दिला कितली की ज्ञान दिलेला त्याचे की चढ तू संचर असं किती सांगता अर्जुनाक कृष्ण सगळे ऑप्युलन्स सगळे विभूती त्यामुळे हंग कसं क्वालिटी यू आर माय डिअर फ्रेंड फ्रेंड आम्ही समेत कसं कृष्णाला की फ्रेंड म्हणायला कशी असू का सेवे करून असो का तेगेले जाळ बघचनाच्या आम्ही कोणाला जाळ बघला तेगेर विषयात आम्ही केलेले लाईक लेखून घ्यायचे साधना कृष्ण सुप्रीम Sound na Mataji. Sound na. Hare Krishna. Sound ಏನು ಮಾತಾಡಿ तुम्ही थंयच्यान फुल म्यूट करा म्हळ्यार येता. No sound Mataji. No हरे video. कृष्ण हरे कृष्ण 5 मिनिट झाले सगळे बंद झाले माताजी. आम्ही गेलो नेटवर्क इश्यू
ओके हा स्लाइड आशिल्लो न्हू आमी राव एक सेकंड हा स्लाइड न्हू दुसरे शिल्ब हेचे शिल्ब हे दाखल म्हाका याद ना फुडे ते आमकां दिसलो ना दिसता ओके कृष्णाला शक्ती अर्थ करून घेवचे कितले कष्ट म्हणून कृष्ण स्वतः सांगतास तो म्हणतास नामे विदु सुरगण म्हळ्यार देवता सुरा म्हळ्यार कोण पुरे देवी देवता तांक समेत तांणी ಒಟ್ಟು म्हणता की तांक मागेला ऑप्युलन्स विभूती अर्थ करून घेवचे जायना नेक्स्ट कसं म्हणता प्रभावम ना महर्षः म्हळ्यार महर्षी व्हडले व्हडले ऋषी मुनी कोण आसा की तांणी समेत म्हाका अर्थ करून घेवच्या साधीन कृष्ण कसं म्हणता आय एम द सोर्स की तांगेल सोर्स हांव तशें ओके आता कृष्ण मुखार कसं सांगता आता कसं सांगता he who knows me as the unborn as the beginningless as the supreme lord of all worlds he undiluted among men is free from all sins म्हळ्यार अर्थ कसा म्हणता कृष्ण कोण म्हाका अजो म्हळ्यार कृष्णा कसं जन्मना ही इज द बिगिनिंगलेस म्हणून कळल्यारी त्यांनी कसं कसं पाप केलं की त्यांनी पाप मुक्त दत्ताची आम्ही लेखताची कृष्ण कसं देवकीला गर्भांधरला म्हणून जाल्यार आता सत्य नाही कित्याक कृष्ण गर्भांधाच्या साध्य ना त्या कसं कृष्णाला एक लीले आशिल्ला आम्ही कसं लेखल्यार ओ कृष्ण मेगेल मागीर जन्म आयल्यार त्या चुकी कित्याक कृष्णाल जन्म कशी दिव्यता जावन आशिल्ला तशें जावन कृष्णाक कोणी जन्म दितला जायनी कित्याक तो अजन्म म्हळ्यार कोणाला जन्म घेवचो साध्य ना बिगिनिंगलेस अनंत आदि अनंत न्हू कृष्ण तो सुप्रीम म्हण ह्या आमकां कळला री वापास आमी कसं एक पाप कर्म केला री फ्री जाताच कित्याक हें कळ्ळें मागीर आमी खंयचे पाप कर्म करचे वचनाची मुखार कसं म्हणटा सांग कृष्ण आता त्याला क्वालिटीज सांगतास एक लिव्हिंग एंटिटी म्हळ्यार ह्या जीवभूताची त्याला क्वालिटी सांगतास कसं त्या इंटेलिजन्स नॉलेज फ्रीडम फ्रॉम डाउट्स अँड डिल्युजन फॉरगिवनेस ट्रुथफुलनेस कंट्रोल ऑफ सेन्सेस आता केक करून आमी पळयात इंटेलिजन्स आमगेला बुद्धिवंतिके आसा त्या बुद्धिवंतिके आमी कोणाला यूज करता खाली भौतिक जगतांतू भौतिक वस्तू वैरवा न्ही आमकां इंटेलिजन्स आमी मनुष्य इंटेलिजंट म्हणून सांगताची जाल्यार हे इंटेलिजन्स खाली आमी मार्क्स स्कोर करूक व्हड उपाधी घेवच्याक आमी इंटेलिजन्स न्ही यूज करच्या कित्याक आमी खावच्याक पिवच्याक हांगा भौतिक जगतांत आमी इंटेलिजन्स यूज केल्यार इवन एनिमल्स पशूंक समेत इंटेलिजन्स आसा जाल्यार आमगेला खंयच्या टायपाची इंटेलिजन्स दिला कृष्णान आध्यात्मिक कृष्ण सांगता नॉलेज आध्यात्मिक ज्ञान नेक्स्ट कसं म्हणता फ्रीडम फ्रीडम फ्रॉम कंचन फ्रीडम म्हणटा आमकां डाउट्स अँड डिल्युजन आमगेला अशें डाउट्स आनी कसं एक डिल्युजन कन्फ्युजन कसं पुरो की थंयच्यान मुक्त जाताची मागीर फॉरगिवनेस आमगेल मेन वैष्णवांत मेन क्वालिटी कसं ना तो दुसऱ्या लायक कसं व्हड मिस्टेक जालता की तो कसं करता फॉरगिव म्हळ्यार क्षमा करता मागीर कसं ट्रुथफुलनेस सत्य सांगच्या मागीर कसं कंट्रोल ऑफ सेन्सेस सत्य सांगता म्हणल्यार मागेल सेन्सेस इंद्रिय मागेला कंट्रोलार आसूं का इंद्रिय कंट्रोलार आसूं का जाल्यार मागेल मन कंट्रोलार आसूं का त्यावेळी जीवभूत ट्राय करत आता केल्या जन्मांताची म्हाका मागेला इंद्रिय कंट्रोल करूं जायना म्हाका मागेल मन कंट्रोल करूं जायना कंट्रोल करूं कशें जाता इंद्रिय कंट्रोल करचे आमी ट्राय करनाची त्या टायमार कसं ना पशुक आनी मनशाक कसं डिफरन्स आसना कित्याक पशुक कसं इंद्रिय जावं मन कंट्रोल करचे साध्य ना जाल्यार मनशाक साध्य जाल्यार मनीस ट्राय करना जाल्यार कंट्रोल करच्याक तो पशुकिंत चड न्ही
म्हळ्यार हांगा आमगेले इंद्रिय आनी आमगेले मन कंट्रोल करचे आमी शिकूक आमी ट्राय करता. त्या ट्राय करताना आमकां कसो जाता सुख आनी दुःख कसो ना तांतू आमी एक टायपारी आसताची म्हळ्यार आमगेले हितूर कसो सिच्युएशन आसता की आमी ताका रेस्पॉन्स कसो आसा की ते आमी बुद्धिवंतिकेन करताची. सूख आयल कुडले जन उठचे सुरू करताची तांची दुःख आयल कुडले कित्याक म्हळ्यार आमगेल्या जिवनांत केन्ना सुख आनी दुःख येवचेच त्या टायमारी आमी कसो ना एक कसो ना बॅलन्स दवरता आमगेलें जीवन तें आमकां करूं जाता. ताजे मागीर बर्थ डेथ फियरलेसनेस. आतां कृष्ण हांगा फियर म्हणटा आनी फियरलेसनेस. फियर खंयचे आसुका आमी खंय चूक जाताची म्हणून भंय आसुका. फियरलेसनेस म्हळ्यार खंयचे एक भंय करची नाका तुका तसले विशयाक आमकां कसो ना ऑटोमॅटिकली धैर्य मेळटा. नॉन व्हायलन्स म्हळ्यार कसं ना अहिंसा. ऍक्च्युअल अहिंसा म्हळ्यार कसं ना कृष्ण सांगता ऍक्च्युअल आत्माक बाद दिला म्हणजे आत्माक कशी बाद दिताची आमी आत्माक कसा फूड चॅन्टिंग ना कित्याक आत्मा परमात्मा अंश जाल्ल्या निमित्ती आत्माक केदने सुख परमात्माला गीच मेळटा म्हळ्यार आध्यात्मिक केदने आत्माक सुख दिता त्या बी दीन अशा आध्यात्मिक ताका बेळवणीगे दीन अशा ताका थंयची रब्बेलरी कसा ना ओके. आता नेक्स्ट कसं म्हणतास satisfaction, austerity, charity, fame and infamy. म्हळ्यार हांगा नेक्स्ट क्वालिटीज सांगतास. All these various qualities are of living beings are created by me alone. सॉरी कॉल अटेंड करू आशिल्ला. ओके हा आता हांव कसं सांगला ह्या पुरा क्वालिटीज कसं आसा की त्या कोण सृष्टी केला कृष्णान आमगेल भितर कसं एक क्वालिटी आसा की आमी खंयचे एक लायक आमगेल भितर खंयचे लायक क्वालिटी असले श्रेष्ठ क्वालिटी आमी कोणाले भितर पडला री ते आमी इमिडिएटली लेखुका ह्या कृष्णाला अनुग्रह म्हण कृष्णा अनुग्रह नाशा कसं नाही जावचे साध्य ना तशें जावन कृष्ण कसा म्हणता हांव केलें हें कृष्णान सांगता. ताज मागीर द 7 great sages before them the 4 great sages and the Manu comes from me. at कृष्ण म्हणता 7 सप्त ऋषी आम्ही ऐकलेत सप्त ऋषी मागीर कोण चतुष्कुमार तागेल मागीर कोण मनु ना मनुकुला सृष्टी मनून केला जाल्यार मनुक सृष्टी कोण केला कृष्ण. ताज मागीर कसा म्हणता बॉर्न फ्रॉम माय माइंड कृष्ण म्हणता आनी खंयच्यान सृष्टी जाले म्हगेल मना दाखून म्हळ्यार कृष्णान कसं नाही मनांत लेखला री तेवूय कसं सृष्टी जाता जाल्यार हांव मनांत लेखला री मनांत लेखून बसता जाल्यार देवाला आता आमगेला देवाल मिडल डिफरन्स कसा म्हणून पळयाचे देवान कसं नाही मनांत लेखला री देवान ते ऍक्टिव्हिटी करका म्हणेना तान जस्ट लेखला री ते सृष्टी जाता जाल्यार हांव करका देवान जस्ट पळयला री ब्रह्मांड सृष्टी जाता जस्ट भूदेवी पळयल्यार ते जीव सृष्टी जाता जाल्यार हांव खंयचे एक जीव सृष्टी करता जाल्यार हांव ऍक्टिव्हिटी करता त्या मेगेल आनी देवाल मिडलान कसं व्हड डिफरन्स. मागीर कसा ना अर्थ जावच्याक आतांची आतां जनरेशन अर्थ करच्याक मस्त कष्ट कित्याक आनी कसं आसता की डायरेक्ट पळोवप जाल्यार हें आमकां कशें येता आमकां शास्त्र दाखोवन येता आतां जन शास्त्राक उणी म्हूण लेखताची जाल्यार शास्त्रांत बरयलें सत्य
आता कृष्ण कसं म्हणत असताना पुरा मेघ्यान मना दाखवून सृष्टी झालेल्याची and all living beings populating the various planets descended from me. आता आम्ही लेखताची खाली भूईंत मात्र पॉप्युलेशन असते बाकी काही पॉप्युलेशन ना बाकी ते सूर्यांत कसं सूर्य लोक आणि ते सूर्य देव असत तेगेल प्रजे असाच त्याला आमक पळोवचें जायना कित्याक आमगेल बॉडी आमगेल दोळे त्या प्लॅनेटा भितर आशित असल बॉडी न्ही आमगेल बॉडी ह्या बॉडी यूज करून हांव सन प्लॅनेटा आगी गेल्यार हांव भस्म जावन आता हा बॉडी यूज करून हांव ज्युपिटर सॅटर्न गेल्यार कोल्ड जावन थंयच्याव जसं मगेल बॉडी ब्लास्ट जावन आता जाल्यार हांव त्या लोकांक समजावन त्या बॉडींत आसल्यार हांव थंयसर जीवन करें तशें जावन आमगेल दोळ कसं ना खाली ह्या भौतिक जगता भितर आशिल्ल्या प्राणींक ह्या भौतिक जगता आशिल्ल्या जिवांक ह्या भौतिक जगता भितर आशिल्ल्या बॉडीक मात्र मेगेला दोळे पळयत दुसऱ्या प्लॅनेट आशिल्ल्या जनाल बॉडी म्हाका पळोवचें जायना जाल्यार हांव त्या प्लॅनेटान तूं थंय जन्म घेतल्यार तांकां कसं ना भुलोका भितर आशिल्ल्या जनाक पळोवचें जायना कित्याक तांगेल दोळे तशी सृष्टी जाला मेगेल दोळे तशी सृष्टी जाला तांकां कसं डिफरन्स आनी हांगाची जन लेखताची भुंय सोडून बाकी काही जननाची पॉप्युलेशन जाल्यार कृष्णांक म्हणटा प्रत्येक वेरियस प्लॅनेट्सान तू मस्त टायपाचे पॉप्युलेशन आसा ते पुरो पॉप्युलेशन हांव सृष्टी केलेला कृष्णांक सांगता कोणाकय ते सात सप्त ऋषीला आणि चतुष्कुमाराला नाव घेतस की कोणे सांगताच की म्हाका ऑलरेडी आयला हा सांगाच सप्त ऋषील नाव इक्ष्वाकु इक्ष्वाकु ऋषी वा मनु कुलाचे मनुला आता सप्त ऋषी कोणाकय होतस चतुष्कुमाराला नाव होतस कोणाकय चार कुमाराला नाव राजनाला दाखवून स्टार्ट करतो सनक सनंद सनातन आणि सनत कुमार हा व्हेरी गुड चार कुमार होय, चार सप्त ऋषी नाव कोण सांगताचे होतस नादला सप्त ऋषी येस कोण पुरा कश्यप अत्रि वशिष्ठ विश्वामित्र गौतम जमदग्नी आणि भरद्वाज कोण सप्त ऋषी आणि पुरा कसा आणि भक्ती सेवेन तू श्रेष्ठ जावन आशिल्ले तशें जावन कृष्ण कसं म्हणटा सप्त ऋषी व्हडले ऋषी पुरा कश्यप अत्रि वशिष्ठ विश्वामित्र गौतम जमदग्नी आणि भरद्वाज चार कुमार हा हरे कृष्ण माताजी हे आता गोत्र हेच न्ही गोत्र आहेत पण आमगेल्यानी का हंगेल एक शिष्य जावन आशिल्ले हंगेल पूर्वज हंगेल एक लिनेज म्हणून येता तांगेल कुलांत पुरा हंगेल गोत्र तांगेल कुलांत ओके ओके थँक्यू दुर्गा सेवा कोण पुरा सप्त ऋषी म्हणून तांणी देवाक तितले सेवे करून आशिल्ल्याची आणि देवाक तितले गोत्त आशिल्ले तांकां देवा माइंडार दाखोवन सृष्टी जालेले तांणी चार कुमार ब्रह्मान सृष्टी करता ब्रह्मान मना दाखोवन येता ते कसं कोण पुरा ते सनातन सनंद आणि सनत चार कुमार चतुष्कुमार म्हणतात तांणी समेत देवाला भक्त आशिल्ले पुढे तांणी कसं जावन आशिल्ल्याची तांकां ब्रह्मा ज्योतीश मात्र गोत आशिल्ला देवाला नारायण स्वरूपाचे विशय गोत नाशिल्ले तांकां तशें जावन तांणी लेखताची आमी वैकुंठा वचून पळयताची म्हणून आमकां पुराजन गोत आसता ताचे मागीर कसं जाता जय विजय म्हणून जाल्यार ताचे मागीर कसं जाता म्हणून गोत आसता चतुष्कुमारा पळोवचें म्हणून नारायण स्वता भायर वैकुंठात लक्ष्मी लोटो आनी कृष्णाल पाययांत आशिल्ली तुळसी जस्ट कृष्णाल पाययांत आशिल्ली तुळसी तांणी स्मेल घेताची देवा पांय पडटा ताची स्मेल घेताची स्मेल घेतली फुडले कृष्ण कोण म्हणून तांकां एक्चुअल जावन पळोवचें मेळटा
इतले वेळते तांणी कसं नारायण म्हळ्यार कोण की तांकां कसं नाही गोत नाशिल्लें देव म्हळ्यार कोण म्हण समज गोत नाशिल्लें तांकां तेज मागीर ते देवाल पाययान तशी तुळसी तुळसी कितले श्रेष्ठ म्हण आमी हांगा पळयता आज एकादशी आमी सांगताची एकादशी दिवस तुळसी लेदुरू तुळसी तू खंय एक तुळसी लागी बैसून जप केल्यार बेस्ट कित्याक आमकां एक कसं प्युअर डिवोटी शुद्ध भक्त दिवस पळोवचे म्हणजे तुळस ना आमी कसं म्हणटा तुळसी कृष्ण प्रेयसी म्हळ्यार आमी तिगेला कसं नेमका कृष्ण सेवे तशें म्हणून आज एकादशी तुळसी लागीं वचून आमी नेमुका तुळसी म्हाका कृष्ण भक्ती प्रदान करी आता चतुष्कुमार तांणी वैकुंठ वताना तांकां कृष्ण भक्ती नाशिल्ली निशिल्ली स्टार्टिंगार कृष्ण भक्ती नाशिल्ली देव म्हळ्यार कोण म्हण तितलेच सांगत आशिल्लें नाल्यार कृष्ण म्हळ्यार कोण तागेली भक्ती कशी करता म्हण तांकां नाशिल्लें जस्ट कृष्णाल पांये मुळांत अशी तुळसी म्हळ्यार जस्ट स्मेल घेतली फुडले तांकां कृष्ण भक्तीच्या एसेन्स मेळटा कशी भक्ती करता म्हण तांकां कसं भितर कळटा म्हळ्यार कृष्ण प्रत्येक भितर आसता न्हू कृष्ण इन्स्पायर करता ते कसं ते चतुष्कुमारा त्यांनी व्हड जायना सांगेल इतलेच हायट सांज चेडूशे दिसताची आनी तेणी पूर्वजांक गेले म्हळ्यार आज समेत तेगेल हायट इतले सांगेल चेडूवाल म्हणून दिसताची तांकां व्हड जावचें म्हण नाशिल्लें ते कसं तांगेल कसं पवर चतुष्कुमाराला नेक्स्ट कसं हांगा कृष्णान मुखार कसं म्हणटा ही हू नोज द ट्रुथ आता कृष्ण कसं म्हणटा सत्य कळ्ळारी this glory and power of mine engage in unalloyed devotional service of this there is no doubt कृष्ण म्हणता नात्र संशयः काल समय कृष्ण म्हणता कसं संशय करणार म्हळ्यार कृष्णान कसं म्हणता निगेल एक पुत्राक तुम्ही बिलीव करायचं म्हळ्यार खाली दोळ दान करून बिलीव न्ही तुम्ही ट्राय करून पळयाची तुमकां डेफिनेटली ताजी रिजल्ट मेळटा तशें न्हू हे प्रोसेस आमी कसं करता सारकी चॅन्टिंग ना जप करच्या प्रसाद दवरच्या डिवोटी असोसिएशन ते प्रोसेस कसं आसा की डेफिनेट जावन कसं आमकां रिजल्ट दिवनूच दिता पेशन्स आसूं का धैर्य आसूं का आमगेला पेशन्स आसूं का असले रे आज जप केलं फाल्यां म्हाका कृष्ण मेळटा कृष्ण मेळटा नाल्यार कसं ना पेशन्स आसूं का आमगेला की येस हांव जप करता जाल्यार कसं ना मागेला पेशन्स आसूं का कित्याक इतले कोटी वर्ष कोटी जन्म ते हांव कृष्णान भक्ती केला ना आतां हांव स्टार्ट केला भक्ती करच्याक ऑब्वियसली हा प्रोसेस मस्त टाइम घेता जाल्यार होप काण घेवन चॅन्टिंग करच्या आमी कंटिन्यू करता कृष्ण म्हणटा ग्लोरीज कळ्ळारी निगेल विषय कळ्ळारी कसं जाता तुम्ही निगेल भक्ती सेवे करताची कृष्ण सांगता if one can just chant the holy name of the Lord आता म्हळ्यार जप करचा तशें म्हणल्यार म्हाका कृष्णाला ग्लोरीज म्हळ्यार कृष्णाला क्वालिटीज कृष्णाला ग्लोरीज करची कित्याक म्हाका आवश्यकता कित्याक हांव खाली चॅन्टिंग करून बसयता कृष्णा बगीन कित्याक करता सोपा Yes, कोणी सांगता हांव खाली चॅन्टिंग करून बसयता म्हाका कृष्णा बगीन कळटा म्हणून कसं आवश्यकता असता I think Jai Shri Krishna. म्हाका दिसता की कृष्णा विशय तरी पुरा कळूंक कितले स्टोरीज आयकून कितले जप करून 100% तरी करूंक आय थिंक कळेश ना जाल्यार ते नॉलेज आमी त्या स्टोरीज आयकता आमगेलो एक मॉरल मेळटा त्या स्टोरी देखून की ईच अँड एवरी पर्सन स्टोरीन तुला मेन पर्सनान कशें केलां कसं केलां ताजे निमित्त आमकां एक वाट मेळटा की कशें करता आमी मागीर आमकांय प्रॉब्लेम आयला कशें सॉल्व करता म्हणजे सकट चड कळटा आनी देवाल विशीं आनी कळच्याक इंट्रस्ट आनी चड येता आनी त्या भक्तींत आमी आणखी डीपली वचच्याक हेल्प जाता म्हण लागता थँक्यू माताजी थँक्यू सो मच माताजी सांगला मागी ग्लोरीज कृष्णान बगी कितें म्हाका कळटा हांव खाली चॅन्टिंग करून बसयता हांव खाली चॅन्टिंग करून बसतली चॅन्टिंग व्हेरी गुड ग्रेट
जाल्यारी आम्ही आता खंयच्या स्टेजार आसा शुद्ध नामांत नाच म्हळ्यार देवाला नाव कळ्ळे कुडले म्हाका प्रेमा भक्ती येवची त्या स्टेजार आमी नाच आमी आतां कसाना सान्याची चेडल ना चेडू चंपूच्या शिकतास त्या टाइम आली मागशी दाखवून सपोर्ट जावपा त्यात कृष्ण भक्तीन तू चॅन्टिंग करता आसतना मागशी दाखवून सपोर्ट करताना देवाल बघी ऐकूच्या फर्स्ट कसं श्रवण ऐकू का देवाल बघे तेदान मात्र भितर दाखवून कसं श्रद्धे जागी जाता रुक्मिणी कशी कृष्णाल बघी मोग येयला ही महालक्ष्मीची वय जाल्यारी हंग लीलेंतू कशी जाता रुक्मिणी कशी कृष्णाल वयर मोग येता ती कृष्णाक पळयत ना ती कसं जस्ट ऐकून नारद केन्ना येवन तिगेर बापसूला सांग ऐकून जस्ट ऐकून ऐकून कृष्णाला ती मोग येता तशीची आम्ही देवाक पळोवका म्हणना स्टेजांत केल्या जण म्हणटा देवा पळेल मागीर कसं भक्ती करता जाल्यार देवाक पळत तितली इझी ना फर्स्ट आमी कसं एक ऑथॉरिटी दाखोवन कोण कोण की मस्त सकट सांगता कृष्णा बद्दल मस्त युट्यूबान जाल्यारी हजार इतले व्हिडिओ म्हणटा तुमकां जाल्यारी कसं सोर्स करेक्ट असो का म्हळ्यार तुम्ही कोणाला ऐकताची त्या डिपेंड जाता विषय सेम असतात टॉपिक सेम असतात जाल्यार तांतूर कसं दुसरे लोकांना दुसरे अभिप्राय असतात त्या टायमार आमकां कसं जाता खंयची खंयची सांग ना म्हणून आमगेर मनात डाउट्स येता तशें जावन आमी स्टार्टिंग कसं म्हणल्यार हे खंयचे गुरु परंपरेंत गेल्यार बेस्ट कित्याक कृष्णाची गुरु परंपरे केला तशें जावन गुरु कोण कृष्णा विषय ऍज इट इज सांगून दित की तो ऍक्च्युअल गुरु तशें जावन ग्लोरीज आमी आयकता तागेल ती गुरु अंडर आमी आयकता ना कृष्णा बद्दल तेन्ना आमकां कसं दिसता हा भक्ती सेवे कर का ना चॅन्टिंग करचे केल्यापटी म्हणया ना जस्ट कोणाला एक लेक्चर आयकल कुडले आमकां मनान दिसता एसोसिएशन दुसरी भक्त तुमगे घरांत आसतली टेम्पल आसतली कसं दिसता हांव चॅन्टिंग करता म्हणून आमकां ध्यानचंद कृष्ण कसं म्हणता he who knows the truth this glory and power कृष्णा बघे आमकां कळ्ळें कसं जाता and he engages in unalloyed devotional service कृष्ण म्हणता तसं जन मिगेला भक्ती योगांतू डेफिनेटली असता कसं नाही संशय असना सांगता नेक्स्ट हंग ग्लोरीज कसं ना आता आम्ही पळयलें ग्लोरीज कळल्यारी आम्ही भक्ती सेवे करताची ना आम्ही देवाल बघी चढ पळयलें तितल्या आम्ही कसं ना आमकां भक्ती सेवे करचे तू मस्त आनीक चड इंटरेस्ट येता खाली लाईफ एक देवाला आम्ही भागवतांत मस्त आम्ही कसं म्हणतात स्टोरीज म्हणतात जाल्यार खाली स्टोरीज न्ही खाली एक हांगे हिरो आशिल्लो हांगे एक विलन आशिल्लो हिरो विलनाक मारला तितली न्ही ह्या स्टोरी कृष्णा स्टोरी नंतर तागे प्रति एक ऍक्टिव्हिटी कृष्णा प्रति एक ऍक्टिव्हिटी आमगे आचार्यगणान मस्त विंगड रीतीन एक्सप्लेन केला आमगे जीवनांतू कृष्णान महत्व कसं ना आम्ही कृष्णा कशी प्राप्त करायचा प्रति एक लीला विस्तार कोण तांणी बरयला कित्याक तांणी कितले बरोवच्या कसा आवश्यकता आशिल्ली तांणी सगळे एक स्टोरी म्हणकी बरयत आशिल्लो चिल्ड्रन्स बुकां म्हणकी ना खाली आमी स्टोरीज कोणा सांगता चेडूआंक सांगता जाल्यार भागवतम भगवद्गीता मंतार सोडली पडोड ऋषी मुनी तांणी समेत भागवतम इवन ईश्वर लॉर्ड शिवा तो समेत भागवतम करतास कित्याक खाली स्टोरीज न्ही भागवतम भगवद्गीता खाली कृष्णान सांगिल्ली न्ही जस्ट उलयला म्हणजे रेडिओ टॉक्स न्ही इंटरव्यू न्ही कसं तत्व त्या अर्थ करून घेवचे मस्त कष्ट खाली भक्तीन तू मात्र देवाक अर्थ करून घेवचे साध्य त्या कृष्णा कसा हायलाइट करचे सांगता कृष्ण म्हणता अर्थ करून घेवका भगवद्गीता तुका अर्थ जावका तू मेघर भक्ती सेवे कर कची ना जाल्यार अर्थ जावचे साध्य ना जस्ट फिलॉसॉफी जस्ट कसं कृष्णान हा म्हणलेलं जस्ट म्हणलें कृष्णान कृष्णान कसं म्हणता ह्या भक्ती सेवे कसं की मस्त इम्पॉर्टंट हांगा हायलाइट करचे पडटा ताचे मागीर कसं म्हणटा अहं सर्वस्य प्रभवो मत्ता सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधभावा समन् I am the source. Aham sarvasya prabho.
कृष्ण कसं म्हणतात हा प्रत्येक कडेन सर्वस्य प्रभवो हा प्रत्येक कडेन हावची त्याच्या सोर्स त्याच्या प्रभाव दितर हावची मत्ता सर्वं प्रवर्तते मेगेल निमितीची प्रत्येक दत्तस प्रत्येक क्रिएशन दत्तस इति मत्वा भजन्ते माम ह्या एक कळलेला जन ह्या एक कळलेला जन कसा करताची बुध भाव समन्विता बुध म्हणजे इंटेलिजन्स संगे यूज करून कोण 1 second call it this okay yeah तसं आम्ही ह्या एक कृष्ण प्रत्येक तसं तगेल मीतीची प्रत्येकाला कळणारी कसं करताची बुद्धिवंत लोक आणि कसं करताची त्यांनी भक्ती सेवे करताची बुद्धिमत्ती लोक कृष्णाला ईर्ष्ये कोण बसताची म्हणाली ओ देव म्हणत कसं नाही ना त्या कसं आम्ही क्रिएट केलेलं गॉड क्रिएटेड म्हणाली मॅन क्रिएटेड गॉड न केलं म्हणते जर कसं ईर्षाल तांका देवा त्यांनी तांकाची होड जन म्हणून देखताची त्याच्यानं त्या सामने म्हणणारी भक्ती सेवे करणारी आम्ही डेफिनेटली कृष्णा करून घेऊयात सांगता नेक्स्ट कसं म्हणतात तसा मच्चिता मद्गता प्राणा बोधयन्ता परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च आता भगवद्गीतांतो 10.8 दाखवून 10.11 ते 4 श्लोक कसं असाच की त्या तुम्ही दालर बाय हार्ट करायची कित्याक ह्या 4 श्लोक करेक्ट अर्थ जालारी खाली बाय हार्टने अर्थ जालारी आमको फुल भगवद्गीताचे एसेन्स कळला की पूरा भगवद्गीता कसा असं ह्या 4 श्लोकांचा एसेन्स दिला कृष्णान ब्रीफ दावून फुल भगवद्गीता ह्या 4 श्लोकांत सांगला फर्स्ट कसं ना हा प्रत्येक कळेंतच आणि प्रत्येक मेघल निमित्ताला ह्या कळायला जन डिवोशनल सर्विस भक्ती योग करताची म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं सांगता हे कोण नो भक्त कसं करताची त्यांनी डिवोशनल सर्विस करताची कोण कसं करताची मुखारी मच्चिता मद्गता प्राणा कृष्ण कसं म्हणतात मत चित्ता तांगे थॉट्स चिंतन कसं ना मेगेल वयर असता मत गता प्राणा आणि मेगेला भितरी शेल्टर घेऊन असायची कृष्णा अंडर असायची त्यांनी नेक्स्ट कसं म्हणता बोधयन्ता परस्परम कृष्ण कसं म्हणतात त्यांनी भक्त एक दुसऱ्यां भक्त मिळताना कसं सांगताची कृष्णाविषयी बोधन करताची ओ आज त्या सेवे केला कृष्णाक ह्या सेवे केल्या आणि फिलॉसॉफी कृष्णाविषयी सांगताची भक्त मिळताना कथयन्तश्च माम नित्यम कृष्ण म्हणता मेगेल विषय केदन उलटाची केदनाय कथयन्तश्च माम नित्यम केदनाय उलटाची तुष्यंतीच्या रमंतीच्या ह्या कॉन्व्हर्सेशन करत असताना त्यांना दुःख येतं ना तुष्यंतीच्या व्हेरी सॅटिस्फॅक्शन मिळतं भक्तांना त्याच्यामुळे कसं ना रमंतीच्या म्हणजे कुशेर असतात त्यांनी म्हणून कृष्ण सांगता फर्स्ट कसं म्हणता हा आय एम एव्हरीवेअर हम सर्वस्य भर्गवो मत्ता सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधभाव समन्विता आता नेक्स्ट कसं म्हणतात मच्चिता मद्गता प्राणा बोधयन्ता परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च म्हणजे त्यांनी भक्त कशी असताची मेगेल डिस्कस करताना मेगेल विषयी एक दुसऱ्याक सांगताना त्यांना कसं मिळता सॅटिस्फॅक्शन आणि खुशी मिळता आणि एक दुसरे कसं ना एनलाइटन दोन्ही भक्त मिळताना त्यांच्या मिडल कॉन्व्हर्सेशन कशी असता कृष्णाल ಬಗ್ಗೆ असता भौतिक जगताच्या ಬಗ್ಗೆ नाही असता कृष्ण सांगता नेक्स्ट श्लोकांत कसं म्हणतात कृष्ण पुढे आम्ही हाय कसं ना कृष्ण आम्ही कसं म्हणता हा म्हणला दोन भक्त एक दुसरे उलयतात भक्ती केदने होड सिनियर डिवोटीज लागी केदने ऐकूच्या ट्राय करतात कित्याक ताका खुशी मिळता आणि कसं सॅटिस्फॅक्शन मिळता त्या कृष्ण सांगता तशें जावन केदने खंय एक देवाल ಬಗ್ಗೆ ऐकूचे असताना
आम्ही अटेंटिव्ह जावन ऐकूका कित्याक आमगेल भितरी समेत कृष्ण आसा आम्ही ऐकताना कृष्णाक ते सेवे केला मागीर श्रवणाक ऐकून कृष्ण सेवे करच्या ताका भक्ताला तोंडा दाखून आम्ही ऐकल तेन्ना आम्ही प्युरिफाय जाताची त्यान कृष्ण सांगता प्युरिफाय जाता सॅटिस्फाय समेत जाताचे नेक्स्ट 10 पॉइंट कृष्ण कसा म्हणता तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं कृष्ण म्हणता तेषां सतत युक्तानां कोण केदनाय मिगेला कसं भजतां प्रीतिपूर्वक केदनाय मिगेल भजतां म्हणजे वर्शिप करता की कशें आसता प्रीतिपूर्वकं कृष्ण म्हणता कशें सुका मिगेल भक्ती सेवे जडावण्यांत सुका ओ हांव त्या करकना हांव ह्या करकना मिगेल मात्यांतू इतले व्हड बर्डन इतले व्हड फतो दवरला म्हणून कसं भक्ती सेवे न्ही कृष्ण कसं म्हणता प्रीतिपूर्वकं मोगान केल्यारी त्या भक्ती सेवे कशी कसं करता कृष्ण म्हाका तो भोग लागोची गोत ना जावं हांव शिकता आसता हांव कितली केलं की मिस्टेक जाता तेजन कृष्ण हांव बी मोगान कृष्णा सेवे केल्यारी कृष्ण कसं करता ददामी बुद्धी योगम तम ददामी म्हणत दिता कोणाके दा म्हणत यशोदा दा म्हणत दिवच्या कृष्ण कसं म्हणता हांव दिता कसं दिता बुद्धी योगम तम हांव तुमका बुद्धी दिता मिगेल सेवे कशी करता हांव म्हणलें कृष्ण करता कोरगेवचें मस्त डिफिकल्ट जाल्यारी कृष्णान स्वता तुमका हेल्प केल्यार अर्थ करच्यान तू कृष्ण स्वतः सांगल्यार ओ हांव मस्त ट्राय करतास कृष्ण कोण म्हण अर्थ करून घेवच्याक हांव कृष्णाक सेवे करच्या विंगड विंगड रीती सेवे करच्या ट्राय करतास जाल्यार म्हाका ऍक्च्युअल मेथड कसं म्हणत ना त्या टायमार हांव सत्य मोगान भक्ती सेवे करता आसल्यारी कसं जाता कृष्ण आमकां बुद्धी योग दिता येन ह्या बुद्धी योगांत आमकां कसं मेळटा आम्ही कृष्णाला वापस वचयत कृष्ण म्हणता येन माम उपयंती म्हाका वापस मेळत ह्या बुद्धी योगा दिवन कृष्ण स्वतः दिता म्हाका त्या कळल्यारी डेफिनेटली केला पटी आमकां दिसता ह्या विशय म्हाका गोतूं नाशिल्ला भक्ती सेवा भक्ती कशी करता कृष्णाक हांव कशी वळवू सुखा कृष्णाक हांव कशी सूख दिवका म्हाका कळनाशिल्ला सडनली म्हाका ते एक एक जावन समजता वतास म्हगे लायफान तू जावं कृष्णाक मस्त कसं आणि चड सेवे करचे जातास केला पटी आमकां दिसता कोण दितास बुद्धी कृष्ण स्वतः दिसतास कित्याक एज वी प्रोग्रेस आमगे भक्ती सेवेंत आमी कशी मुखार वतास की त्या टायमार कृष्ण समेत तो आमकां डेफिनेटली हेल्प करता तो आतां चेडलाक फुकी जाता चेडलांक तेन्ना बापूस चेडूं बापसूक मोग करचे वतास जाल्यार चेडलांक मीती कसं चुकी जाता त्या टायमार बापूस कसं हात लागी हाडटा तशीच कृष्ण आमी चुकी करता आसाची भक्ती सेवे करतानाच आमी केला पटी चूक करता आसाची त्या टायमार कृष्ण स्वतः आमकां हेल्प करता केला पटी ते कसं बुद्धी योगम तम कृष्ण म्हणटा हांव तुका इंटेलिजन्स दिता त्या इंटेलिजन्स यूज करून पास मेळटले आता नेक्स्ट कसं म्हणतास कृष्ण ह्या इंटेलिजन्स करून हे कशी इंटेलिजन्स हे कशी नॉलेज येता तेषाम् एवानुकंपार्थम आता कृष्ण म्हणता मिगे अनुकंपान तू कोण कृष्णाक आमी फोर्स करची तशी ना कृष्णा तू म्हाका ह्या करून दी ना आमी फोर्स करची तशी ना कृष्ण म्हणता हांव बी अनुकंपा कंपॅशन हांव तुमगे वयर करुणे दाखयल्यार मात्र कसं जावचें सादीस कोणेय कृष्णाक आज ते फोर्स करून कसं केला ना कृष्णाने देवाक आमी फोर्स करची तशना देवाक आमी केला पटी देव कित्याक तशें केलो म्हण अरे देवाल इच्छा तो केदार कसं दाखवतो देवा तू कसं कोण फोर्स करतलो देवाक आमी फोर्स करची तशी ना इफ कृष्णा विशेष कृष्ण ताका इच्छा असल्यार मात्र कृष्णाल इच्छा आमी लास्ट कसं म्हणटा कृष्ण कृपे असल्यार मात्र आमकां ते कसं जावचें साध्य संगे जीवनांत नाजाल्यार ना दैव इच्छा म्हळ्यार कसं कृष्णाल इच्छा असल्यार मात्र कृष्ण म्हणटा तेषाम् एवानुकंपार्थम मिगेल अनुकंपानी कसं जाता पार्था अहम अज्ञानजं तमः कसं अज्ञान आशिल्लें की आमगेर भितरी ते कशें आसा
तमहा म्हळ्यार डार्कनेस अंतस हाव नाशयस्यामि आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भाषता मिगेल मिगेल भितर आसले म्हळ्यार प्रति एक जीवा भितर आशिल्ला अज्ञान रूपी कसा अंधकार हाव नाश करता कशी ज्ञान रूपी दिवे निमित्ती अंधकार असताना आम्ही कसं ना प्रज्वलित करताची दिवो दिवे आम्ही केन्ना कसं ना दिवेक आम्ही ज्ञानास्वरूप म्हणतात तशें कृष्ण कसं म्हणतात मेगेल अनुकंपा निमित्ती तुमगेल हार्टा भितर आशिल्ला कसं इग्नोरन्स कसं एक तमस असं की हाव ज्ञान रूपारी ते कसं ना भासवता म्हणारी ज्ञान रूपारी दिव रावनो त्याच्या अंधकारा नाश करता आणि ज्ञान दितर कोण कृष्ण स्वतः आमगेला ज्ञान दिना भगवद्गीते रूपात दिलं ज्ञान त्याला अर्थ करून घ्यायच्या आमगेल कॅपॅसिटी ना त्याचा आम्ही कोणाला घेऊचिका गुरुला घेऊचिका ना हे कोण हांगा शुकदेव गोस्वामी आणि परीक्षित महाराज आणि कृष्णान पेटेला मेगेला कसा ना ज्ञान अकदी म्हणून शुकदेव गोस्वामी पेटायला ना ते कशी तेगे भितर अंधकार पुरा नाश जावची खातीर तेजे कपिल मुनी तेगेला कोण हांगा देवहूती तिक समेत एक गुरु म्हणकी कृष्ण आयलो कपिल मुनी रूपान तो तेजे मागीर हांगा न उद्धव गीता म्हणस भगवद्गीता एडवान्स उद्धव गीतान तू स्वतः कृष्ण उद्धवाक सांगता कसं कर का कसं नाका कसं म्हणा भक्ती सेवा म्हणा कसं म्हणा हांग सांगतो तो कसं ना ज्ञानदीपेन भास्वता नेक्स्ट अर्जुन ह्या 4 श्लोक म्हणल्या 4 श्लोक कसं 10.8 10.11 4 श्लोक कशी भगवद्गीताचे एसेन्स तशानु बाय अर्थ कळता आता कसं एक वस्तू बाय हार्ट करता म्हणजे फर्स्ट हाव कसं पडता त्याचे अर्थ त्याला इझी जाता तुम्ही फर्स्ट अर्थ करून ट्राय करायचे हा श्लोक त्याच्यामुळे बाय हार्ट करायचे म्हणजे ट्राय करायचे ते कसं एसेन्स हे पूरा ऐकल मागिरी फर्स्ट टाइम अर्जुनाला विचारले क्वेश्चन असा ना तो हांगा कसं खुशेरी चल्डू बापूस कसं अप्रिशिएट जावं बापूस कसं एक ಖುಷಿಯ ವಿಷಯ ಐಕಲ್ ಕೂಡಲೇ ಚೆಲ್ಡು ಕशी नाचून कसं खुशी सेलिब्रेट करते हंग अर्जुन समेत तशी खुशी हा ऐकून 4 श्लोक ऐकून इतकी खुशी जाते की अर्जुनाक तो कसं म्हणता परम ब्रह्मा परम धामा पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यं आदिदेवं अजं विभुं अहुस्त्वां ऋषया सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासा स्वयं चैवा भविष्यमि आता अर्जुन कसं सांगतसे सानू चढ नाचून कशी खुशी उठते की तशी अर्जुनाक मस्त खुशी झाला मस्त खुशी होता कृष्ण कसं म्हणतात अर्जुन परम ब्रह्मा परम धामा कृष्ण कसं म्हणतात परम ब्रह्मा तू आम्ही साने ब्रह्म झाली तू कोण परम ब्रह्मा तू देव आम्ही कसं साने जीव त्याच्यामुळे परम धामा आम्ही साने अंगेल कसं प्रोटेक्शन कृष्णा प्रोटेक्शन कसं ना टॉप मोस्ट प्रोटेक्शन पुरा जण प्रोटेक्ट करून द्यावला कृष्णान तो परम धामा मागीर कसं म्हणतात पवित्रम कृष्ण कसं ना पवित्रम आशिल्ले तो प्युरेस्ट कृष्ण आम्ही कसं पतित कृष्ण देवाक आम्ही कसं म्हणतात पतित पावना पावना म्हणा कृष्ण म्हणजे कसं ना कृष्ण त्याच्यामुळे परमं भवान तू कसं ना ॲब्सोल्यूट ट्रुथ नेक्स्ट कसं म्हणतात पुरुषं शाश्वतं दिव्यं तू कसं ना आदि पुरुष प्रिमिवल स्टार्टिंग तू झालेलो म्हणजे कृष्ण ताका कोणे आदि ना म्हणजे तागेले की कोणे वैरी ना आदि देवम अजम विभूम तुगेले ऐकून खुशी जाला तू कसं आदि देवम पुरा देवी देवता कोण पुरा सच की तागेले की स्टार्टिंग म्हणजे कृष्णा स्टार्टिंग दाखवून आशिल्लो हे एक सांगले मागीर केला जण डाऊट येतलो कृष्ण फ्रेंड नो अर्जुन कृष्णान होगळसिला दिसता ताका अर्जुन कसं म्हणता कृष्णा हांव मात्र सांगची नाही हे कोण डिक्लेअर केलं ऑलरेडी अर्जुनान मात्र एकल्यान सांगची नाही हे अर्जुन कसं म्हणता
अहुस्वाम ऋषियो सर्वे पूरा ऋषी मुनी कसं ना तुगेल बदल ऋषी संत सच कृष्णा म्हणून संत अर्जुन हाव मात्र सांगताना हाव ऐकलं कोणाला तोंडातून ऐकलं सर्व ऋषी पुरा ऋषी मुनी त्यांनी त्यांगे शास्त्रांतो ऑलरेडी हाजी विषय बरला तुझी परंब्रह्मा ऑलरेडी बरला कृष्णा त्याच्यामध्ये देवर्षी नारद देवर्षी नारद ताण सांगला तागेल मागीर कोण असिता देवला आणि व्यासा स्वयंचैवा ब्रवीषी त्यांनी स्वतः सांगला हा विषय आता कोण म्हणतस तू स्वतः डिक्लेअर करतस त्यांनी तांगेल मी त्या ऐकलं ऋषी मुनी आता देव स्वतः म्हणतस हा देव ते कसं ना कसं कन्फर्म म्हणत अर्जुन सांगता नेक्स्ट कसं म्हणतस अर्जुन सर्वमेत एतद् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशवः नाचैव नाही ते भगवान् व्यक्तिं विदुर्देवान् दानवः अर्जुन कृष्ण कसं म्हणतस अर्जुन I totally accept as a truth that you have told me तू आता ते कसं सांगले की हा ते accept करत कृष्णा म्हणतस neither the gods nor the demons देवता दानव दोन्ही कसं ना तांक समेत गोतनार तू आजी माग सांगलाय indeed you alone know yourself by your own potency तुगेल शक्ती निमित्ती तुक मात्र तुगेल शक्ती गोतशिवाय दुसरी कोणाके तुगेल शक्ती गोतना आणि आता भक्तांक योगमाया शक्ती धरून घेता आमक पुरा महामाया शक्ती जाल्यार आमकां शक्ती विषय समेत गोतना संकट तशानो कृष्ण अर्जुन कसं म्हणता तुगेल शक्ती तू मात्र गोतस ओ गॉड्स ऑफ गॉड म्हणजे पुरा देवाल देव तू कृष्ण सांगता नेक्स्ट कसं म्हणता सांगा Okay. Okay. Next कसं please tell me in detail of your divine opulence. तर इतली पुरा ऐकल म्हणजे कृष्ण कसं म्हणता प्रत्येकानं सर्वस्य म्हणजे पुरा सर्व अंत साव त्याला रात्री कसं म्हणतेस अर्जुन तर तू कसं मिळेल की विस्तार जाऊन सांग कृष्णा तू काही असं म्हणून मग सांग म्हणून सांगतात अर्जुन त्या ऐकल म्हणजे हाऊ शुड आय मेडिटेट ऑन यू कृष्णा म्हणजे नाव कशी तू गेल वैर ध्यान करचा कशी तू भक्ती सेवे करचे साध्य in various form you are to be contemplated oh blessed lord देवा तू सांग कशी तू गेल भक्ती सेवे करचा Please tell me in detail भक्ती सेवे करच्या कंची रूपात भक्ती सेवे करच्या म्हणून सांग नका म्हणून सांगता कृष्ण कसा म्हणता सांगा मुखारी पळया आता हंगा मस्त एक पिक्चर्स पळयत कोणी सांगता चॅप्टर कोण म्हणून यस कोण है पूरा जना म्यूट करता यस कोण है वैरी सांगायची यस हे कोण आहे ब्रह्म नाही तो ब्रह्मा हे कोण आहे ईश्वर नारद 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 हे कोण म्हणतोस हे कोण आहे वज्र धरून असलो इंद्रदेव गजेंद्र इंद्रदेव ऐरावत ना ऐरावत कोण आहे
Ram. Yes, Rama. Ram. Thank you. Okay. Yes. Kesan Krishna wingard tagala consent kesan kanchi shreshth म्हणून सांगतोस. Okay. आता कसाना अर्जुना रिक्वेस्ट कसाना तुम्हाका डिटेल अर्थ काही विस्तार म्हणून सांग कृष्णा त्याच्यावर कृष्ण कसा रिप्लाय करता का yes I will tell you yes correct Arjuna सांगतो तो करता dalari but only of those which are prominent at कृष्ण म्हणता मी अनलिमिटेड त्यांच्या इन्फिनिटी पाऊचर आहे ना तसं विस्तार dalari हा कसं सांगतात त्यांचे प्रमुख असाची त्या मात्र सांगता कृष्ण सांगता अर्जुना कृष्ण स्टार्टिंग फर्स्ट कसं म्हणता and the super soul हा परमात्मा प्रति एकल्याला हार्टा भितर असं आमच्या हार्टा भितरी परमात्माच आणि आम्ही स्वतः आत्मसच आमच्या हार्टा भितर आत्मा आणि कोण सांगितलं परमात्माच कसं म्हणतास and the beginning middle and end हा वची स्टार्टिंग हा वची त्या मध्य आणि या वची अंत प्रत्येकाच्या म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं म्हणतास विष्णु तो हा आदित्य बार विष्णु कितली केसाची तंतु आदित्य प्रमुख दानशिला सूर्यांतु हा तगे लाईट सूर्यांत असेल कसं सूर्याचे मेन कसं सूर्यास म्हणून केदन कळतं लाईट आणि हाव मारुतांतु मरीची हाव त्याच्यामागेरी पुरा नक्षत्रांतु हाव चंद्र म्हणून कृष्ण सांगता मागीर कसं सांगतात ईश्वरांतु शिवा रुद्रांतु इकडे रुद्रासाची तंतु मेन टॉपमोस्ट कोण शिव तो हावची ऑफ यक्षास यक्षांतु राक्षसांतु हा कोण कुबेर म्हणून सांगता नेक्स्ट वसुंतु हाव अग्नी आणि पर्वतांतु हाव मेरू पर्वत सांगता ऑफ प्रीस्ट म्हळ्यारी गुरुंतु हा कोण बृहस्पती आणि जनरल्स आर्मी जनरल्स कोण असतात हा कार्तिकेय म्हळ्यारी स्वर्गांतु आर्मी कसं असं की त्या पळून घेतलं कार्तिकेय तो हा नेक्स्ट कसं म्हणता ऑफ बॉडी ऑफ वॉटर्स म्हळ्यारी एक उद्दा संग्रह करून असेल एक जागेन तो होड कंची जागो त्यास महासागर त्या महासागर कसं की त्या हाची म्हणतात कृष्ण म्हणजे हांगा कृष्ण कसं सांगता तो त्या वस्तू म्हणणे तो ताक रेप्रेझेंट जाता म्हणून म्हणजे हांगा आम्ही कसं एक चंद्र पळेल कुठले आम्ही त्यांचे एक कसं ना रेप्रेझेंट करता एक चले पळेल कुठले आम्ही फुलाक रेप्रेझेंट करताशी तशीची म्हणजे हांगा आम्ही भुईंतू भूमंडलांत कसं आम्ही एक मस्त चंद्र पळत अशी मस्त श्रेष्ठ शक्तिशाली पुरा कृष्ण सांगतो म्हणाली हांगा अर्जुनाक तो कसं हा प्रमुख अशी मात्र सांगता म्हणजे त्याचे की सकल अनेक असं सांगताना जर प्रमुख असं असं की त्या मातेजेस ग्रेट मुनी तो भृगु तो म्हणजे व्हायब्रेशन म्हणजे व्हायब्रेशन तो ओम म्हणजे सॅक्रिफाईस यज्ञांतो त्यांच्या जप यज्ञ म्हणजे श्लोक येतात यज्ञानां जप यज्ञोस्मी म्हणतात कृष्ण म्हणजे टॉपमोस्ट त्यांची यज्ञ असं त्या जप यज्ञ of immovable things म्हणजे हलनदतील वस्तूंतु हिमालय म्हणून कृष्ण सांगता मागेरी ट्रीज रुक्कांतु सर्वश्रेष्ठ रुक्कांच्या banyan tree आलद मर कसं म्हणताची होड अश्वत्थारूप आता आम्ही केलं कसं ना सुतू घालताची जन म्हणजे
पवर ते कोण ते कृष्ण मागीर कसं ना सेजेस ऋषी कोण नारद हांगा ऋषी देव ऋषी नारद श्रेष्ठ नारद कोण ते कृष्णालेश रिप्रेझेंट म्हणता मला श्रेष्ठ परफेक्ट बीइंग अशिलें परफेक्ट अशिलें तान कृष्ण सांगता वेपन अशिलें वेपन तान सांगता yes आता नेक्स्ट कसं म्हणतं कृष्ण वज्र कसा ना टॉप मोस्ट ना तांग सांगता नेक्स्ट सुरभी गाय सुरभी गाय मस्त श्रेष्ठ त्याने हाव तशी कंदर्पा म्हळ्यार हो मन्मथ तरी हाव मागीर वासुकी समेत हाव म्हणतात कृष्ण मागीर नागा नागांतू हाव मागीर aquatics उत्क्रांतू वरुण देवता मागीर पूर्वजन हाव आर्यमा आणि मृत्यू हावची कृष्ण सांगता मागीर दैत्यांतू हाव प्रल्हाद कित्याक दैत्यांतू श्रेष्ठ जालोलो प्रल्हाद म्हळ्यार तो भक्त आशिल्लो तांय हावची मागीर आफ्टर सबड्यूअर म्हळ्यार उणी दत्त येवचें कोण टाइम म्हळ्यार समय मागीर भीम हा मागीर पक्षी हाव गरुड पुरा हाव कृष्ण सांगता नेक्स्ट क्रिएशनांतू हाव स्टार्टिंग आणि एंड आणि मिडल हावची of science and the spiritual science ज्ञानांतू हाव आध्यात्मिक ज्ञान मागीर लॉजिशियनांतू हाव conclusive truth हावची अंत पळोवच्याक म्हळ्यार yes आता गेला विषय कृष्ण सांगता स्टार्टिंग तो कसं म्हणतात प्रत्येक कसं असतं की त्यांचं श्रेष्ठ जालेलो वस्तू हावची मागीर कसं म्हणतात हाजी नेक्स्ट लेटर अंत न्हू स्टार्टिंग लेटर अंतू प्रप्रथम खंयचे आ त्यामुळे हावची मागीर कसं ना कंपाउंड वर्ड्स आय एम ड्युअल कंपाउंड मारी कृष्ण चैतन्य कसं असतं की म्हणजे दोन्ही वर्ड्स कंबाईन करून येवचे त्या वर्ड्स तांतू कृष्ण चैतन्य म्हळ्यार दोन वर्ड्स कंबाईन करून येवचे त्यावेळी हावची मागीर कसं ना इनएक्झॉस्टिबल टाइम त्यावेळी हाव आणि क्रिएटरांतू क्रिएशन करच्यांतू सर्वश्रेष्ठ कोण ब्रह्म त्यावेळी हावची म्हणून सांगतस मागीर अँड ऑल एंड्युरिंग डेथ हाव मृत्यू आता सृष्टी करच्यांत हावची मृत्यू समेत हावची मागीर जनरेटिंग प्रिन्सिपल of all that is yet to be आणि कसं दावचे असं सृष्टी केलेलं हावची संहार करचे हावची आणि कसं सृष्टी दावचे असं की त्यावेळी हावची मागीर स्त्रियांतू हाव तांगेला फेम अरे एक जना फेम फॉर्च्यून म्हळ्यार भाग्य आणि छंद उलोवचे वाक शक्ती समेत हाव मेमोरी दिवचे हाव इंटेलिजन्स दिवचे हाव आणि कसं ना steadfastness त्यावेळी हाव आणि पेशन्स नम्रता त्यावेळी हावची म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं म्हणता सामवेद आय एम द बृहत सामा सामवेदांतू हाव बृहत सामा मागीर पोएट्री पद्य आकारांत कसं येवचेस की ते गायत्री हावची मागीर ऑफ द मंथ म्हळ्यार खंयचे एक
महिन्यांतू हांव मार्गशिरा नोव्हेंबर डिसेंबर टाइम हांवची आनी सीजन अंत हांव स्प्रिंग सीजन कृष्ण सांगता मागीर आय एम ऑल्सो द गॅम्बलिंग इन चीट्स चीटिंग करचें तो हांव कसं गॅम्बलिंग म्हळ्यार चीटिंगांत अत्यंत चड चीटिंग जावचें गॅम्बलिंगांत म्हळ्यार हांव कृष्ण कसं म्हणटा खंयचे श्रेष्ठ आसा की खंयचे टॉप मोस्ट आसा डेड एंड द स्प्लेंडर एंड द विक्ट्री हांव विजय म्हणून कृष्ण सांगतास नेक्स्ट स्ट्रेंथ हांव स्ट्रेंथ पुरा जाणां दिवची स्ट्रेंथय हांवची मागीर वृषिणींतू तो वासुदेवा आनी पांडवांतू तो अर्जुन म्हळ्यार हांकां श्रेष्ठ कसो की घेतस तो कृष्ण मागीर अपास कसं हांव ऋषी मुनींत हांव व्यास ऋषी व्यासदेवा आनी थिंकर्स हांव उशना उशना म्हळ्यार कोण हांगा शुक्राचार्य तो तवय कसं श्रेष्ठ जावन अशें तवय मेगेल निमितीची मागीर इन लॉफुल म्हळ्यार कसं एक लॉ म्हळ्यार खंयचे एक कर्म दाखोवन नतिले विकर्म केल्यार ताका कसं पनिशमेंट आसा की तवय हांवची आनी विक्ट्री म्हळ्यार जाल्यार तूं कसं एक मॉरालिटी मॉरल कसं करता की तवय मेगेल निमितीची सायलेन्स सिक्रेट अंत हांव सायलेन्स वायस म्हळ्यार बुद्धिवंतिके अंत बुद्धी कृष्णाची हांग कसं म्हणटास मुखार मुखारी कृष्ण खंयचें श्रेष्ठ आसा म्हणून सांगतास फर्दर मोर अर्जुन आय एम द जनरेटिंग सीड ऑफ ऑल एक्झिस्टन्स अहम बीजा प्रदापिता तो म्हणता प्रत्येकाचे बीज हांवची moving and non-moving that exist without me that can exist without me and बहुत ही जगतांत कसं एक सृष्टी आसा की पूरा कृष्णालेची म्हणून सांगता पूरा कसं कृष्णालेची ताजे मागीर O mighty conqueror of enemy, there is no end to my divine manifestation. Krishna म्हणता मेगेला हा कसन एक सांगला की हांव विभूती ताका एंड ना आनीक चड चड आसा अर्जुना जाल्यार कसं आनीक चड चड आसा जाल्यार अर्थ करून घेवचे आमगेल कॅपॅसिटी ना तशें जावन कृष्ण हांगा ते राबयता ताजे मागीर हांगा कृष्ण आनीक चड चड तागेला ऑप्युलन्स कसो आसा की ते सांगता beautiful glorious creation spring but the spark of my splendor कृष्ण म्हणता सृष्टी आम्ही कसा पळयताच की स्वर्ग कितले छान जस्ट स्पार्क किटी उज्जे कशें आसा की जस्ट कसं मेगेल क्रिएशनाची जस्ट एक किटी म्हळ्यार हांव आनीक चड करत अर्जुना हांव आनीक चड चड केला जाल्यार हांव सांगू वताना हांगा म्हणून सांगता नेक्स्ट कसा म्हणता सांगा कृष्ण what need is there Arjuna for all this detailed knowledge with a single fragment of myself I pervade and support this entire universe तो म्हणता कसं इतली पुरा कळची कसं आवश्यकता आसा अर्जुना हांव खाली एक मेगेल सन फ्रॅगमेंट सनचे एक पार्टान तू प्रत्येक जीवभूताच्या भितर आसा म्हणून कृष्ण सांगतास चॅप्टरान तू कृष्ण कसं म्हळ्यार हांगा भक्ती सेवे केल्यार पुरा कळच्या व्हेरी इजी जाता म्हणून कृष्ण सांगता ओके हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा